मीठ मीठ लागे मया के बानी हो, मया के बानी, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। दुरिहा रहिथस तीरे मा आजा रे, तीरे मा आजा, तोरो अंतस मा पीरा होथे का राजा धीरे धीरे। बहुत बहुत धन्यवाद। मैम, ये फिल्म में आपके जो मुख्य हीरो के रोल में जो है मन कुरैशी सर हे, अउ आप हो, दोनों झन हो, तो आप मन के जोड़ी ला दर्शक मन हा काफ़ी नंबर वन जोड़ी मानथे हमर छालीवुड फिल्म इंडस्ट्री में। ओकर साथ काम करे के अनुभव आप ला कैसे लगथे? मन और मैं ऐसे कुछ नहीं करथन, हमन को स्क्रिप्ट मिलथे ना तो हमन सीधा स्पॉट पे जाथन और जो होथे हमर से ना, जो भी पिक्चर में नया दिखथे वो स्पॉट में ही होथे। और ये दर्शक मन के मतलब दर्शक मन के अतेक मया हमर कपल ला मिलथे, वही बड़ी बात है। और तेकरे सेती हमन ला अलग अलग फिल्म मा दोबारा दोबारा कास्ट करे जाथे। अभी तक के हमन तीन फिल्म कंटिन्यू कर चुके हन, प्रेम सुमन, I love you, और ये हमर तीसरा फिल्म रहिस हे, हंस झन पगली फंस जाबे। और मोला उम्मीद है कि आगे भी हमर मन के कपल ला ना बहुत दर्शक मन पसंद करही और हमन और नया नया तड़का आप मन बर लेके आबो। मोर मितान चैनल से मैं बहुत खुश हूँ। मोर ख्याल से हमारे टीम के हर कलाकार बहुत खुश है, काबर कि आप मन जो कवरेज करथो, छत्तीसगढ़ी में जो कवरेज करथो, जो पब्लिक तक के जो ये गोठ बात पहुँचाथो, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। और वाकई में मोर फेवरेट चैनल मोर मितान, काबर कि मैं जहाँ भी जाथों, मोर जाए से पहले आप मन पहुँच जाथो, तो बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, हमर से बात। मोर मितान चैनल के बारे में मैं बस यही कहना चाहूँ कि आप मन बहुत एक्टिव रहिथो, पहली बात तो, और जिस तरीके से आप मन प्रमोशन करत हो, ये हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री बर बहुत बने बात है। तो आप मन के धन्यवाद कि आप मन हमर छोटे छोटे मैसेज ला पब्लिक तक पहुँचात हो यूट्यूब के थ्रू। तो आप मन के दिल से बहुत बहुत धन्यवाद।